हेलो जी, तो राम राम सारया नै। आज के हमारे व्लॉग की शुरुआत होती है विशेष के साथ। यो देखो, विशेष लाग रहा है आज तन्नू की स्कूटी के नीचे तै माटी काढण, क्योंकि माटी नै मिलदी नी रही, नै बेरा पड़ गया इसकी स्कूटी के नीचे माटी है, तो उसमें तै काढण लाग रहा है यो। फिर मैं लाग रही थी मटर छोलण, क्योंकि आज हम बनावांगे नमकीन चावल। तो फिर यो आगे नै देख के मटरां कानी तो आ गया था यो उरा नै। ये मटरां नै खोसण लाग रहा था, ये मन्नै छोल दी थी, छोली हुई नै गेल गेल ठावै था, कदे खंडावै था, कदे मुंह में घालै था, मानै ही नी था। फिर मैं छोल छोल के धरूँ थी इसमें ढकण में मटरां नै। उसके बाद भी फिर यो मानै नी था, लेके जा था। और बहुत दिनां बाद व्लॉग आया आज तो मेरा, क्योंकि टेम में हाँ नी मिला था। और कुछ ठंड भी बहुत घणी हो रही थी, इब तो गर्म दिन होण लाग गे। बाकी कई दिन का व्लॉग है, यो इकट्ठा गेर राख्या है। और फिर हम लाग रहे थे सकण, जमा धुंध पड़ रही थी उस दिन, जिस दिन का यो व्लॉग हमने बनाया था। ये सारे जने आड़ै बैठ के सकण लाग रहे थे। ये देख लो, विशेष जमा नी भीतर थमदा। अर मीलू नै देख ले, कुकर शर्माण लाग रहा है। अर सारे बैठे थे, हम, तन्नू, विशेष, मीलू और ये सब संयम और सारे आ रहे थे। इसकी मौसी के भी, मीलू की मौसी के भी, सारे जने छुट्टियां मारे थे, इनकी छुट्टी पड़ रही थी, उस टाइम का व्लॉग है। तो फिर हम बैठे लाग रहे थे आड़ै, आग बाळण, तड़के तड़क आग बाळ ल्यां हम तो, जमा घणी ठंड हो रही थी। और ये देखो, विशेष लाग रहा है रोण, क्योंकि इसमें अंदर आणा चाहवै म्हारै धोरै भीतर सी, अक भी मन्नै भी सकणा है, फिर डरावै रही। यो देख लो, काकू ज्योति का है, ये जमा ई सारा दिन थमदे नी, उदमाटी ठाए रहवैं हैं, अर भीतर तो इन्हें बड़न का नाम ए कोनी, जमा बहुत ऊत हो रहे हैं। और यो काकू तो इतना प्यारा बोलै है, इतना जमा, यो देख लो, साथ में यो बोलण लाग रहा था। फिर ये लाग रहे थे आग की यो करण सकण, फिर ये लाग गए थे इसकी वीडियो बनाण अपनी एक आधी, दोनों जने, तन्नू और यो, ये वीडियो वाडियो बनाण लाग गए थे। और फिर हमने देख्या तो यो देख लो, आड़ै आरती लाग रहा है करण काकू, जमा यो नी थमदा कुकरे भी, आड़ै अपणा गेल आवाज भी दे था, क्योंकि इसकी नानी करया करै आरती धोक। तो यो न्यू आ रहा था भीतर मंदिर में उसकी रिसम, और जूते भी पहर के आ रहा था। और फिर ये आ गई थी दिन में मेरी बुआ छुट्टियां में, तो फिर ये देखो, दोनों बाहण भाई लाग रहे हैं बैठ के आड़ै बतलाण, और साथ में यो इन्हें ले रहे हैं विशेष नै, और होक्का पिया करै दोनों के दोनों। और बीच में यो साग आला जावै है, यो बोलदा जावै। फिर हम अगले दिन चले गए थे मंदिर में धोक मारण, और यो हमारा मंदिर स्वामियां का, इसकी बहुत मान्यता है, जमा बहुत घणी। स्वामी महाराज का मंदिर है यो। तो हम आड़ै लाग रहे थे धोक मारण सारे जने। तो फिर हमने धोक धाक मार ली थी, और ये आड़ै जोत लाण की जगह है, और साथ में इस मंदिर में भंडारा भी आया करै। तो तीसरा दिन नी होंदा, रोज की रोज एक आधा ही दिन टलै, नी तो डेली इस मंदिर में भंडारे आवैं आस पास के, जिनकी मन्नत पूरी हो जा, वो भंडारे दे के चले जाया करै इस मंदिर में। तो साथ में उस साइड भंडारा भी हो रहा था, और उरा नै सब धोक मारै थे, तो फिर हमने मार ली थी धोक। और फिर हम चले गए थे ऊपर। स्वामियां का कई जगह धोक लाग गया है इसमें, स्वामियां का भी है, शिव जी का भी है, और भी देवी देवता के हैं। फिर आड़ै मैं जोत लाग रही थी लाण, और फिर हम इसमें जोत जात ला के फिर हमने ऊपर भी जाणा था, जो स्वामियां के ऊपर गद्दी है, उस पर भी धोक मार के आणी थी। तो हम थे सारे जने, दीपू, तन्नू, स्कूटी पर बस दो ही तीन जने आ रहे थे। तो फिर हम चले गए थे, और फिर संयम और पैदल पैदल आ रहे थे। फिर हम ऊपर पहुंच गए थे। ऊपर जाने के बाद फिर हम अंदर गुफा में गए, जो स्वामियां की गुफा थी। और फिर गुफा में धोक मार के फिर जमा तीसरी मंजिल पर ऊपर स्वामियां का मंदिर था, तो फिर हम ओड़ै चले गए थे। ये देखो, जाने के बाद फिर मन्नै बेरा कोन था भी पहला नीचे मारनी है धोक, ऊपर मारनी है। फिर मैं ऊपर जाऊँ थी सीधी, फिर मन्नै बोली ऊपर नी जाणा, पहला नीचे आणा है। तो फिर पहला मन्नै नीचे जाके स्वामियां की जो भीतर गुफा होया करै, उसके भीतर जाके पहला धोक मारांगे मखा, पहले धोक मार के फिर बोला ऊपर जाणा होया करै। तो फिर हम नीचे आ गए थे। ये देखो, विशेष नै भी साथ लेकर आए थे, ठंड बहुत घणी थी। अर यो मटरुआ थमवै नी था। या हमारे नीचे स्वामियां की गुफा, कोई डूंगा बड़का है या लाइट लुइट करके चांदणा हो रहा है। तो फिर ये देखो, आड़ै हमने धोक मार ली थी, पहला भी लाग रही थी धोक मारण, और फिर हम आ गए थे धोक धाक मार के घर। और घर आने के बाद फिर ये लाग गए थे बैट बॉल खेलण, संयम और का यो विशेष, मीलू, सारे जने लाग रहे थे गिंडू गेली। और विशेष का तो आड़ै जमा जी लाग रहा, कुछ तो इन्हें खेलण नै सुथरी जगह मिल रही है खुला आंगण में, जमा खेलदा हांडे जावै है। और कुछ फिर बालक बुलकां गेल जी लाग जावै, आड़ै इसके नाना नानी है सारे हैं। ये फिर हम सारे जने आड़ै को लाग रहे थे काम कुम करण, बर्तन बार्तन पड़े थे, न्यूए छोड़ के गए थे सारा। फिर मखा लै मैं मांजूंगी, ये बुआ बैठी थी और माँ भी उरा नै बैठी थी। तो फिर ये देखो, हम सारे जने बैठे थे और यो संयम और लाग रहे थे मस्ती करण कैमरा के स्यामी, दोनों के दोनों, मीलू और संयम। फिर मन्नै धमका के पासे करे और फिर आ गया था हम अपने घरां। रह के छुट्टियां में काट के घर आ गए थे। घर आने के बाद फिर बहुत बुरा हाल हो रहा था, जम्मा बस पूछो ही ना, क्योंकि 10-12 दिन हो गए थे रह के आए थे। म्हाम तो सारा बुरा हाल माच रहा था। आके फिर हमने साफ सफाई करी और फिर ये बैग में तै कपड़े कुर्सी पे धरे थे। फिर मैं चल झाड़ू तो बाद में काढूंगी, पहला आप सबने कपड़े दिखा दूँ जो हम अपने लेके आए थे। ये सिला सिलाया सूट था और ड्रेस वगैरह मीलू की, विशेष की, जूते चप्पल जो भी मतलब छोरी ल्या कर अपने घर तै, तो हम सारी चीज़ें लेकर आ गए थे। फिर ये मैंने नुए कुर्सी पर छोड़ दिए थे, मैं थामने बाद में देखूंगी, पहला साफ सफाई कर लूँ। जमा सारा घर में बुरा हाल हो रहा था। ये देखो दोनों भाई रोड लाग रहे थे बैठन खेलन जमा कोनी। और ये विशेष इसने मीलू तो बहुत घणी शर्म आवर, साथ में मैंने ला रखी थी मशीन, कपड़े हो रहे थे बहुत घणे। और इसका पापा भी लेकर आ रहा था अपने कपड़े मंडी में, तो फिर इसके भी धोने थे, क्योंकि फिर इसने जाना था हमने छोड़ के। तो फिर मैंने कर करा के साफ सफाई, उसके बाद फिर मैं चली गई थी अपनी मीटिंग लेने, क्योंकि कई दिन में आई थी मैं बाद में, तो फिर मैं मीटिंग लेकर आई थी इनकी। तो मीटिंग लेने के बाद फिर मैं अपना घर आ गई थी। यो जो हमारा ग्रुप में मैं जुड़ रही हूँ, इनके मैंने कई ग्रुपां की नुए मीटिंग लेकर आनी पड़ा है। तो मीटिंग लेकर आने के बाद फिर मैंने इन ते मतलब जो भी कारोबार ते रिलेटिव जो भी था, फिर ये मैंने इन ते बता रही थी ग्रुप वाली लुगाइयां ते भी नू करे तो नू हुआ है। तो ओके जी, राम राम सारे, आज का व्लॉग होता है यहीं पर समाप्त।